मेहरारू जनाता कि ओहरे रही क्या जरा। अरे सुनाता बहरे सुते के विचार बा का मर दे का जी का चिल्लाता नहीं थी का सोचत तड़ू अलगे अलगे बिछावना लगे सुते के परी का जरा। लागत तब तू जाना तड़ू कि खाना वाना जब हम खा ले ना तो हम ढरती ना तो तू बहरिया का कर हमारे पास एक ही काम बा कि खाई या सूती तो कौन काम बा हो। घर का पूरा काम इकट्ठे हम ही करत हन। अच्छा ऐसे के करे वाला बाजी अरे तो अब ना करे के पड़ी छोटकिया ना बिल बिया छटकी मुरलिया वो उ त हम जानते बानी। हाँ तो हाथ बताई ना धीरे धीरे ओ आई ठतिया जाई दबा देख ली हम कहे के देखे मरते हमार भवा ही तो ये दिन दशा हो गल बा। तो ये बताई तो केकरा पर भरोसा करे कर दुनिया पर भरोसा मत कर हम तो खुद अपने आप पे भरोसा नहीं की कर हम कम मर जाए मर जाई काम करते करते घर में हे तोरा की जाए हम कहीं कि सही के मर जाइबो काहे दूसरा सती लिया का अरे तू ही कुल अपने बतिया गावा तड़ुआ कह तड़ुआ हम करे नहीं तू ही ना करे कि मर जाइबो का कहीं ऐसन बातें रहे के रे वजह छुपत नहीं के कैसन बात बा काहे रो तड़ुआ बताओ ये जी बताइए जब से आई गया कुछ काम नहीं करो पूरा घर के काम हम ही करते हैं। अरे जाए तो हमारी घर के कनिया आवेली से जब न तो 9 दिन के बाद काम करेली से जब मेहंदी हाथ में के छूट जाला न तब काम करियो सन आ ना छूटी तब तो सवा महीना लग जाई। छुट्टी का है ना 9 दिन में मेहंदी छूट जाला। अच्छा हां चली तो सूती तब हम आवत नहीं इलाई ना त का करी घर के पूरा काम करते रही तो घर के देखे के ना भाई हित गन आइल बा में सब खाना पीना बनावल खियावल करत तनी तो यही काम रह गेल बा कि रहुए भिरिया के बैठी। अच्छा ये बताओ सब कोई के खिया पे देलु ना। हां अभी आधा आदमी रह गेल बा सारा कथा ना आदमी आइल बा हम घरे हो हमारा के पूछलो यो के बार खाए के ई बताई ये तना माहौल बा शादी बियाह के दिन बटे देखत नहीं हो गेल कोई जाता नहीं के जात रहुए के पूछब तो पूछते रह जे बाकी लोग का हुई का होई तू तो ऐसन बात बतियाओ तड़ू ना बात से एकदम पहाड़ जीत लेबू तू ना खाली ना बैठल बनी रहुए जैसा। चलो सुते के आराम करके ए जी का आ देवर जी के ना देवर रहुए के सुहाग रहता अरे तो सुहाग रहता तो हम का करी सुहाग रहता तो ओकर ना सुहाग रहता सुनी ना कुछ आप याद करी ना मोर थी का एकदम साफ अझुराई रहे लोग उसन कुल बात पर सुनी ना हम ले उतने घूमटा चुनरी हमारो घूमटा उठाए घुंघरा उठाई हाँ आ सुहाग रत मनाई हाँ ये मर्द एकदम तार दिमाग सनकल बा अब हमर देखो नहीं शादी बियाह हो गेल बा दुगो लोग लेके हो गेल बा आ तब हमेशा वही में रहेलू हैं का जी तन की आज कर देव त का हो जी तनी नया भाव हमर जाग जाई एकदम साफ खत्म बड़ू जा लिपापति क के एकदम बराबर बड़ू। अरे सुहाग रात ओकर हम मुरलिया के ह हमार ना हमार ऑलरेडी सुहाग रात हो गइल बा आ दुगो लोग लेके हो गइल बा ठीक बा देखो तू आराम कर हम आओ तनी ठीक बा। सुनी ना जाई जाई मौका पाए का करी नहीं जाई बाद में देखाई अरे गैस है गैस ना निकली ना तब प्राण निकल जाई प्राण के हमर सास में घुसे लागल जाई ना जल्दी ठीक बा जा तनी भैया दादा ये बहाना ना न कइले हमन के हम इनसे कह देलनी बहाना एक नंबर के करेलन बाकी तेज इंतजार करम अभी काजी देवर हुआ का हो भजी हे चाय आगनी जाई घर में जाई घर में दे लागत है कि रोवे का हमसे स्वागत मनावे लेनी जी हम जानत रही कि राउर मेहरानू सावर मिलल बिया पसंद के नहीं की तबे रहो हमारा भिरी आइलनी का करे का करे लेनी ये फौजी एगो बात बताओ हमके का बोल जी जान जानो कि हम बुझाते नहीं कहां ले स्टार्ट करी का को दनी चाहिए यहाँ से जी भैया देख ले तू कहां डरत हो तेरे भाई आइल बनी हमारे लगदम जाई न शर्म ए करी भौजी एगो बात बताओ ना का होला स्वागत में ओइने पूछे ना तन सहायत मन गलते बताओ ना हमर लाज लगता ई बात बा वो भी का मजाक करतनी जी मजाक करतनी तेरा कोई चीज पते नहीं खे नहीं खे ना पता अच्छा ठीक बा तू तो जानते बोल हमारे बारे में कथा ना शरीफ आदमी है हां शरीफ लड़का है वो तो हम जानते बानी बताओ ना फौजी ये फौजी तक एगो साड़ी किन दे बनारस ले हां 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 तो ठीक सुन ना का होला दुगो अगरबत्ती ले ले हां रोड़ी ले ले दुगो अगरबत्ती हां वो का हुई
पूजा करेंगे। हट भैया अगरबत्ती दिख रहे होगा तो हाँ सुनी ना 2 मिठाई रख ले हाँ और जी को सामने बैठा दे हाँ अगरबत्ती बार ले माचिस से हाँ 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 फिर जय हो लुगाई माता आरती करो 5 बार। अच्छा जय हो लुगाई देवता तुम ही सब कुछ तुम ही मेरी अर्धंगी पत्नी ये कुल हाँ जाई जाई तो अगरबत्ती कहाँ बता चला मिल जाई वो जी के मिल जाई वो पूजा वाला ना अलमारी बा ना वो जी के बा ना तू ही देना था जाए ना हम भैया जी के भैया के इंतजार कर दी हम उठ के जाई जाई अच्छा निकला तो भैया सब ए करिया भौजी का होय ओकरा बाद फिर तो लाइट ऑफ कर दे हां ओकरा बाद हटे हम जाई यहाँ से ए भौजी खाली क के बताओ ना ये का कह देनी रे ओकरा बाद अब बार-बार हम बताइते रही ए भौजी देख हम लाइट बुता के आवत अब बताई ना रुक जा देवर जी का हो अब भैया कुछ ना कहे हम जानत हम तो हर चीज मजाक कर ले रे वो सीरियस से समझ गई नहीं का आखिर का कल जरा बताओ ना सुहागत में रवा के पता बा जी कि कैसे मनेला काहे के लिए रो परेशान कइले बनी नइखे पता हो भौजी अगर हमके पता रही त तार से पूछती सुनी ना का जाई तो मोबाइल में देख के मना ले मोबाइल में हाँ। का कहूं मोबाइल आजकल में कहम ना नया ट्रिक दिखा मतलब नया वो गाना दिखाइए नहीं सुहाग रात वाला वीडियो हाँ जाई अब हमसे पूछेगी ना पड़ी ए खाली तू ही बता दो ना तो बुता के तो रुक जा ले तो जाए ना तो हम खुदे चल जाए जी से बार-बार रवा के बताई रहुए बैठी हम जाता नहीं